कइसे ओ तोर साढ़ू घर के टूरी भागे रिहिस हे, ते आगे हे धुन उहितीच हाबे? वो त आगे जी, तीन-चार दिन रुकिस हे, तहन आगे गाड़ी म। अतका जल्दी? त। कइसे करत घर के मन ओकर बर बिहाव बर? आजकल दूसर के जूठा ल कोन खाही गा? एक आध झन सगा ही त कर दिही। तोरो कहना त बने हे, सही कहत हस, हो जही त हो जही बने। ए बाबा, एक कनी के तनी आहू तो। ए बाबा, सुन ना। तुंहर गांव में एक आध झन शादी करे के लइक मिलही का गा? शादी करे के लइक? तुंहर घर के साढ़ू के लड़की भागे हे ना, ले ओकरे से निपटा देत हन। हाँ। मैंने कहा था, क्या? त ते या उमर में शादी करबे जी? दू डौका का दिखत हे। गजब बेइज्जती है। साले हो, तुमन ला लड़की बताय से मतलब। लड़की तो हबे वही दो पार, एक नंबर हे, आदत व्यवहार सब चीज। मने बम दिखथे नहीं? एक नंबर। फंस गया। लेकिन एक शर्त म लेगबो। बता न, बता न। हमर मन बर व्यवस्था पानी करे ल तो लागही। साला महंगाई ह बढ़त हे, हमन का व्यवस्था करवाही? बिहाव विहाव के दी, ले चल ना, निपटा के बाद हमन ला छोड़ दूँ। हाँ, हाँ, हो जी, हो जी, हो जी, चलो बैठो। चल, चल, चल। कति जाथे, कति जाथे? आई। हाँ, दिया रे। रुक, रुक, ले भैया, रुक, ले, रुक। देख। इही घर हरे जी? हाँ, इही ताय। No, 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 no. अतेक बड़ घर हे त मोला दिही जी? त का हो गे, अतेक बड़ ले ओ दिही, ओकर बाप दिही। इही ताय जी। कहाँ हो श्यामू? कोन हरे बई? या, ये सारा डोकरा बई हे का रे? हमन तो एती हन, ये कति जाथे? ये सारा टूरी भाग गे, तेकर सेती पगला गे हो हा। एकर टूरी भाग गे? कोन टूरी भाग गे जी? त तुमन मोला काकर जाए लाए हो? अरे, गलती हो गई। ओ, वो दूसरा जमाना के। नहीं भागे भैया, वो ते दम गाय जी, हर बात ला मानथे। गाय हे रे? अरे रोगहा हो, मैं नो हरंव, मोर नाम मत लेव, बता दंव तुमन ला, नहीं गा, कोनो अउ आए होही कि देखत रहे हो। वैसे तुमन काबर आए हो जी? अरे, तोर घर देखई हे नानी, ने दे, तो लड़की मांगे बर आए हे। त बैठो, बैठो गो, बैठो, बैठो, चलो बैठो। लान वो सगा मन बर पानी वानी आन। तुम्हारे बच्चे की मैं माँ बनने वाली हूँ। मोला लड़की पसंद हे। समझ रहे हो? समझ रहे हो? समझ रहे हो ना? ये लड़की असन दिखत हे बे, ये लड़की नो हरे, लड़की के माँ हरे। गलती हो गई। लेना त लड़की वाड़की बुलाहू कि नहीं बुलाहू? बुलाए ना जी। दुलाल जी सब की कैसे करथा? चल रे टूरी, चल देखे बर, पूरा मन जल्दी जल्दी कर। चल, चल, जल्दी जल्दी कर ना। फुस से नहीं जा, अभी रुक। तैयार होन दे। अब चल, चले जी, तो। अच्छा, चल, जल्दी चल। पूरा हड्डी डौकी, डौका कर दिखे रे। तोरा खुशी नहीं मिला रे, जलन में कहा करते खुदे हो, बम दिखा ले, चल, चल, ले, देख, चल। मोरे अपन यहाँ ले, चल, चल, चल। भाई, आ गया, आ गया, आ गया। फुस्सी टूरा हा तो सोझे ठार एकदम लाइन मार असन दिखथे रे। जाओ, तो कभी को बता दे। एकर ले अच्छा हमर हीरो हे। छी, देख ना भागा अपन मुंह कइसे करत हे। लाइन मारी नहीं तो ते थोड़ी ना लाइन मारत हे। लाइन मार, फिर बस हाला। काटा है। हाँ, आपकी लाइन में आ। आपस में कुछ बात करके आवा का गो? हाँ, जा, जा, बिल्कुल जा, बात करके आहू बने, का का गोठियाहू ते। ए दादा, तोला कुर्सी का का कुछ नहीं कहिथे तोला, अंदर बाहर ला मत बताबे। नहीं पता ना रहा ना। वो तो देख ना, छेछन चटकी होकर। चल, चल। तोर जवानी गोलंदा भांटा वो, तोर जवानी तारे, ए चंदा, तोर बिना रहा नहीं जा। देख, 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 कैसे बोलथस गा? का पूछना है, तिही में पूछ। वैसे तोरे कोई सेटिंग थोड़ी ना रही। भड्डू तो शादी करना है, तो कब फालतू फालतू बात ला पूछबे नहीं, मैं बक बक बुकी दूँ, बता दे। बुरा मत मान, वैसे नहीं कहा था। वैसे ते का काम करथस गा? मैं तो अभी कूली कबाड़ी काम करता हूँ, लोहा टीन बेचता हूँ, क्योंकि मेरी माँ कहती थी। जान कहती थी, कोई धंधा छोटा नहीं होता और धंधे से बड़ा कोई धर्म नहीं होता। छी दादा, ये रोगहा कूली कबाड़ी वाला काम करते, हट रोगहा, हम तो शादी नहीं करूँ, हट। पूरा बात तो सुन ले। हमर घर नींबू पेड़ है वो, हमर घर नींबू पेड़ है वो, हमर घर नींबू पेड़ है वो। नींबू पेड़? तुझको ही दूल्हा बनाऊंगी। वो भी एक ठन ही, चार ठन नींबू पेड़। बाबू, मोला रिश्ता पसंद है। तुझसे ही शादी रचाऊंगी। नींबू पेड़। लगथे लड़का बहुत पसंद है मोर बेटी ला। रिश्ता फिक्स है धुन नहीं? हाँ, हाँ, एकदम फिक्स है। अब धर के आवा अपन अपन ला। हाँ? अपन अपन? बारात ला, मतलब, धर के आहू बारात। ये मोर दिन भर, हो, हो, बिल्कुल आबो, बिल्कुल आबो। चल, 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 चल। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ये रहिस हमर मन के नवा वीडियो, कैसे लगिस होही अपन कमेंट करके जरूर बताहू। बस यार, जल्दी कर। अउ आप मन देख सकत हो, अभी कंटिन्यू हमन अतने झन बस वीडियो डालत हन, अउ कोई साथी आ नहीं पावत अपन मजबूरी कारण। फिर भी देखू, अपन सपोर्ट बनाए रहू। अउ ये भाई मन के भी चैनल है अमन ब्लॉग करके, सब्सक्राइब करे करो, लाइक करे करो। डिस्क्रिप्शन में लिंक है, जरूर देखो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। नहीं, नहीं, काट दे। ये है हमारा करम भाई टुआ।